मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोज गोठ यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकथव ये दृश्य जेन दिखत हे, ये हरय हमर पास सुहेला के। जी हाँ, एके पंडाल म 21 माता जी के विराजमान होए हे अउ हर साल के भांति ए साल भी बहुत ही सुंदर रौनक हे। अउ मैं आप मन ला खाली टाइम में यहाँ के दृश्य दिखात हौं अउ यहाँ कुछ-कुछ सूचना भी लिखा हे, जेन हिसाब से धूम्रपान निषेध है। आगे ये युवा दुर्गा उत्सव समिति, कृपया, का लिखा है, थोड़ा लाइट ज़्यादा दिखत हे ओमा, ओला देख लेहू आप मन, अउ आहू तो अउ अच्छा से समझ आही। आप मन देख सकथव यहाँ से चालू होथे मूर्ति ह, अउ ये सीसीटीवी कैमरा लगे हे। बहुत ही सुंदर सजावट हे, बहुत सुंदर मूर्ति हे। आप मन धीरे-धीरे आगे बढ़त जाओ, देखत जाहू, सबो मूर्ति एमा दिखाए जाही आप मन ला। अउ मैं ह बता देथव कि नवरात्रि के पहले दिन से ही कार्यक्रम चालू होए हे, जेमा कार्यक्रम के रूपरेखा मैं आप मन ला बतात हौं। जइसे कि संगवारी हो, आप मन देख सकथव कि 26 तारीख से मूर्ति स्थापना होइस हे, फिर 27 तारीख के आप मन के बीच में कार्यक्रम रहिस हे आराधना मानस मंडली बालोद, ओकर बाद 28 तारीख के सांस्कृतिक कार्यक्रम अनुराग धारा, मतलब कविता वासनिक जी के कार्यक्रम रहिस हे। फिर 29 तारीख के जय गुरुदेव मानस परिवार कामता प्रसाद गरियाबंद वाला जी के रहिस हे। फिर 30 तारीख के करण किरण रहिस हे, साथ म डांस रहिस हे, बहुत सारा ग्रुप आए रहिस हे। अउ 1 तारीख, मतलब आज हेवय सांस्कृतिक लोक कला मंच रंग झरोखा। ओकर बाद कल 2 तारीख के शेड्यूल हवय लोक लहर सुआ नृत्य चरौटी। फिर 3 तारीख के हवय लोक कला मंच महादेव हिरवानी जी के कार्यक्रम हे। 4 तारीख के हवय सांस्कृतिक लोक कला मंच लोक धारा तिलक साहू जी के हवय। फिर आगे बढ़न तो 5 तारीख को हवय दशहरा। दशहरा के वजह से अभी कोई कार्यक्रम नहीं रखे गे हे। दशहरा के अच्छा उत्सव रहिथे। ओकर बाद 6 तारीख के सांस्कृतिक लोक कला मंच लहर गंगा पौराणिक साहू जी के हे। ओकर बाद 6 तारीख के हे, सॉरी, ओकर बाद 7 तारीख के विसर्जन हे संगवारी हो। तो ये हिसाब से रूट हवय। अउ कार्यक्रम में कुछ बारिश के वजह से कुछ कार्यक्रम में परिवर्तन भी हो गे। अउ आप मन ये देखे हो अभी मूर्ति, बहुत ही सुंदर, जेन मेन मूर्ति हे वो ह नौ ठो हे, देवी जी ह विराजमान हेवय। अउ बहुत ही सुंदर आकर्षण हे अउ हर प्रकार के झूला, हर प्रकार के सामान, हर प्रकार के दुकान इहाँ लगे हे। अउ सॉरी, माफ़ी चाहूँ आप मन ला कि बैकग्राउंड में मोर बहुत ज़्यादा आवाज़ आथे, का हे नवरात्रि के सीजन चलत हे अउ हर जगह माता जी के सेवा बजत हे, तो मैं आप मन से माफ़ी चाहूँ एकर लिए कि नॉइज़ ज़्यादा आत होही, आवाज़ ज़्यादा आत होही बाहर के। तो आप मन बस एंजॉय करो, देखो एक बार आओ, माता रानी विराजमान हे अउ पास में ही, ज़्यादा भी दूर नहीं है अपन सुहेला हा। अउ अइसना बार बार सौभाग्य प्राप्त नहीं होय। अब मंदिर में तो हर समय जा सकथन, लेकिन ये कुछ दिन में विसर्जन हो जाही, अपन अंतिम दिन में माता जी विदाई ले लिही, तो फिर ये दृश्य हमन देख नहीं पाबो। ओकर लिए आप सबो जन से निवेदन है कि आओ, अउ वीडियोज में ज़्यादा समझ नहीं आए तो बिल्कुल वेलकम। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।